ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ. ನಮೋ ವೆಂಕಟೇಶಾಯ.
अद्य श्री महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले श्री श्रीनिवासस्वामिनः दिव्य सन्निधौ कल्याण मंडपे अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायां अस्यां श्री प्रीत्यर्थम मम ఇప్పుడు మీ యొక్క గోత్రం మీ యొక్క పేరు మీ భార్య పేరు మీ పిల్లల పేర్లని మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లను సహా కుటుంబంగా చెప్పుకోవాలి. మీ యొక్క కోరికలను ప్రార్థనలు మనసులో స్వామివారికి ఉండించవలసినది.
చెప్పండి. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఇష్టకామ్యార్థ సిద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థ సిద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వకార్య ఆనుకూల్య సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ అనుగ్రహ సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం శ్రీ వైఖానస ఆగమోక్త ప్రకారేణ అహం ఆచార్యముఖేన కారయిష్యే సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పితమస్తు. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద. శుక్లాం వరదరం విట్టం చతుర్వర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతయేత్ తదేవ లగ్నం సుజనం తదేవ తారాబలం చంద్రబలం తదేవ విద్యాబలం దైవబలం తదేవ లక్ష్మీపదే దేగృగం స్మరామి. యత్ర యోగేశ్వర కృష్ణో యత్ర పార్థో ధనుర్ధరః తత్ర శ్రీ వృజజోర్భూతి ధ్రువాణీ ధర్మధర్మమ స్మృతే సకల కళ్యాణ భాజనం యత్ర జాయతే పురుషస్తమదన్ నిత్యం ప్రజామి శరణం హరిం. లాభస్తేషాం దిగస్తేషాం కుతస్తేషాం పరాభవః ఏషాం ఇంద్రే హృదస్యామూర్ధగస్తో జనార్దనః ఆపదామపహర్తారం దాతారం సర్వసంపదాం లోకాభిరామం శ్రీరామం భూజో భూజో నమామ్యహం. ప్రాణానాయం యాక్. ఓం భూః అద్యమయా పూర్వోక్త ఏవం గుణ విజయ జన్మనిష్టాయామస్యాం సుపతిదౌ అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియపదే పురుషోత్తమస్య శ్రీమదఖిలాండకోటి బ్రహ్మాండనాయకస్య శ్రీభూమి నీలాసమేత శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం శుచిపుణ్యాః వాచనం కరిష్యే. ఆదో నిర్విఘ్నేన పురుషమావాప్త్యర్థం విశ్వక్షేనారాధనం కరిష్యే. తథా కలశారాధనం కరిష్యే. దారాదత్తమానదేషు సరత్తరత్సు పరిపూరిదేషు అపోమృగండం ప్రతిపాదయిష్యే. గృణోమి దత్తాకం సుచరకం సుచర్మ ఇదమాపశ్వాజపదమాజ్యాంతాజ్యాంతమాజుమాజుపదమాపూత పూతతమా పుణ్యా పుణ్యతమా మేద్యా మేద్యతమా అమృతామృతరసాః పూతా బ్రహ్మ పవిత్రేణ భూతా సూర్యస్య రశ్మిభిః ఏతే జతం వర్ణయే దహత్రం జగ్నిజాః పాశావిదదాః పుత్రాః తేభ్యోనేంద్రస్య విదోద విష్ణుర్ విశ్వే దేవాముంజంతు మృతస్వస్య వరుణమావాహజామి ప్రజేతమావాహజామి రక్తామృతమావాహజామి యాదస్మతిమావాహజామి వరుణాయ నమః. ఇదమాసన
वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः पुण्यपुष्पै पूजयामि वरुणाय नमः कुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु वोमाग्नेजोजस्मात् वजामहे त्वा विश्वे जनात्मन्महितो न शम्भो वैराजन्ते सुखदन्यदत्तां प्रैषामदेशो विबुधानामनादिः यामे सस्तान्दनिदान् ददातु ओं विश्वक्षेणमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानपायनमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रवतीमावाहयामि वामे जिगामावाहयामि विश्वक्षेणाय नमः इदमासन विश्वक्षेणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्षेणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्षेणाय नमः कुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्षेणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु भवद्वृणिज्ञः सुपुण्याहं करोमि कुरुष्मा स्वस्य प्रोक्षितमस्तु अस्तु प्रजापति प्रियतां प्रजापतिः श्यां यन्तगौराणिजां यन्तमापाणिजां यन्त्वा यतयः शुभानि वर्धन्तां शुभानि श्यां यन्तगौराणिजां यन्तमापाणि श्यां यन्तु ईदयः शुभानि वर्धन्तां शुभानि ओं मतो देवा वन्तुनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रयधानदेवतं समूढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यति यतो व्रतानि पस्पदे इन्द्रस्य यज्ञस्य तद्विष्णोः परमं पदकं तदा पश्यन्ति शौर्यः दिवीवदक्षुरादतं तद्विप्रासो विपण्यवो जाग्रवाकुं तस्यमिन्ददे विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाख्यवर्यदत्राः स्त्रीरङ्गैः सुष्ठुवाकुं तस्तनोभिर्विषेमदहितं जदायुः शतमिन्नशरजो अन्तदेवा यत्राणश्चक्राचरदन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मद्यारी निषदा इद्गन्तो अदितिर्ध्योरदितिरन्तरिक्षम् अदितिर्माता सविता स पुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजन अदितिर्जातमदितिर्जनित्वं यत्पुण्यन्नक्षत्रं तद्वत्कुर्वेदोपविशं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रं नीति यावत् तत्र शौर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावत् कुर्वेत्कारे स्यात् पुण्याः एव कुरुते प्राणानायां स्यां स्वदितो श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकन्मां पुण्यान् वृत्तिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मणे स्वस्तेरुद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मरुच्यतां वृत्तिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः या भोजिष्ठामजो भवत्तानवोर्जेतदातन महेरणाय दक्षिषे जोपस्यवदमोरदस्तस्य बाधगते अनः कुशदेरिव मातरः तस्मा अरङ्गमामवोजश्चक्षजागि सन्वद आपो दनयदाचनः पवमानस्वर्जनः पवित्रेण विदर्शनिः यः पोदास पुनातुमान् पुनन्तुमा देवजनाः पुनन्तमनवोदया पुनन्त विश्व आयुवः जातवेद पवित्रवदे पवित्रेण पुनाहि मां शुक्रेण देवदीत्यते अग्ने कृत्वा कृतो कुम्रणो यत्ते पवित्रमर्चसि अग्ने विततमन्तराः ब्रह्मदेन पुनीमहे उपाभ्यां देवसविदः सवित्रेण तवेन च यः पावमाणी रद्येति ऋषिभिः सम्प्रतकुम्रसो सर्वगुं सबोधमस्यादि स्वधितं मातरिश्वनः पावमानीर्योज्येति ऋषिभिः सम्प्रतकुम्रसो तस्मै सरस्वते गृहे क्षेरकं सर्पिर्मदोदकं पावमाणी स्वस्थयनेः सुदघायकृतस्तुतः ऋषिभिः सम्प्रतोर्जः ब्राह्मणे स्मृतकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनदे सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तुम प्राजापत्यं पवित्र तदोद्यामकं हिरण्मयो तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीते सहमा पुनातो सोमस्वस्यावरुणस्समीत्या यमो राजा प्रभुनापि पुनातुमान् जातवेदा मूर्छयन्त्या पुनातो तत्संयो रावणेमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जगाजुभेषितं सन्नोस्तद्विपदे पञ्चदशपदे ओं शान्तिः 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 प्राच्यां दिशदेवा ऋत्वजो मार्जयन्तां दक्षिणायां दिशवासाः पितरो मार्जयन्तां प्रतीच्यां दिशगृहाः पशवो मार्जयन्तां
उदीत्यान् दिश्या बवोषधयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वाजादधियज्ञसंवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अदोदरादरैर्नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोष्पदे प्रतिजाने हिस्मान् स्वावेशोहनमेवोपमानः हृत्ते न्यूनं प्रतिदन्नो च तत्त्वास्तन्नयेत्युपदे चञ्चतुष्पदे अमीवः वास्तोष्पदे विश्वारूपाण्याविशन् सकासुते वजेति नः वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः पुनर्पाद्यर्घ्यं समर्पयामि वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः यदा संविदास्थानं प्रवेशयामि क्षोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च रक्षाबंधन पूजांच करिष्ये सुन्नोनि दत्तान् तपसोनि दत्ता स्वयं मृतग्ने मृतजे पुराज शेषमावाहयामि नागराजमावाहयामि तत्पुरुषमावाहयामि अनन्तमावाहयामि शेषाय नमः हितवासनं शेषाय नमः वाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाय नमः गुलोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि शेषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ओम स्वस्ति नो मिमेतामश्विना भगः स्वस्ति देव्यतित नर्वणः स्वस्ति भूषासुरो ददातुनः स्वस्ति द्यावा पृथिवीषु चेतुना स्वस्तजे वायुरुपप्रभामहे सोमं स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तजे स्वस्तयादित्यासो भवन्तु नः
विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो विदरग्नि स्वस्तये देवावद्ब्रव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रपार्द्वं मदः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति भद्रे रेवति स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो ददे कृते स्वस्ति मन्तामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनन्तदाज्ञादासन्तमेमहि स्वस्तिरन्त्राक्तमरट्टनेमिर्महद्बोधं वायसन् देवतानां ध्रुवन्ते राजावरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं तारयतां ध्रुवं शुभगुं शुभ
भागे शुद्ध शुद्धाभिरोधिभिः मयि देवान् द्रवणभायजन्ता मय्यासिरस्तु मयि देवहूतिः दैव्याहोतारण्डपूर्वेरिट्टास्याम तनुवा सुवीराः उद्धन्यमानमस्यामेद्यपात्मानं यजमानस्य हन्तु शिवानश्चन्तु पृथिवे तन्नो जाता पृथिवे दोकजाता पूतश्चतनेन सौम्या गुणद्वगं रचना होत विगुंसद तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि द्विजो जो न प्रचोदयात् खण्डिले भूमिमावाहयामि रेखाजा स्कन्दमावाहयामि रेखा गायत्र्याः प्रोक्ष जातवेदो अग्निं गृहीत्वा तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि द्विजो जो न प्रचोदयात् स्थण्डिले भूमिमावाहयामि रेखाजा स्कन्दमावाहयामि रेखा गायत्र्याः प्रोक्ष जातवेदो अग्निं गृहीत्वा जातवेदोपवनस्य रेदो हिन्द्रभग्निनिश्चदे अग्निमस्वस्तादिति हव्यगुंस्मि गर्भाजनयन्योमजोभूः घृतप्रदीको घृतजोनिरग्नि घृतस्समिज्ञो घृतमस्यान्नं घृतपृषस्वा सरिदो ब्रुवन् घृतं ब्रुवन् सरिजाजुक्षदेवान् आयुर्दाग्ने हविजो जुषाणो घृतप्रदीको घृतजोनिरेति तस्य विदुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो जो न प्रचोदयात् अतितेन मन्यस्वानुमतेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसवितप्रसभ ओं ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्वसेमतस्सृजो वैरावः स बुद्ध्या भवास्यविट्टा सतस्तजोनिवसस्वः ओं भो ब्रह्माणमावाहयां प्रजापतिमावाहयां हिरण्यगर्भमावाहयामि पितामहमावाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो देनकं सोमर्वन्तवाचकं सोमो वीरङ्कर्मण्यं ददातु साधन्यं विदत्यकं सुपेजं पितुश्रवणं यो ददातु तस्मै सोममावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमाय नमः कुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्ष यज्ञं देवतामृतयत्वन्नागट्टपुट्टेजमानोऽस्तु सप्त ऋषीणागं सुकृतां यत्र लोक तत्रयज्ञं यजमानं च देहि ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्ष यज्ञं देवतामृतयत्वन्नागट्टपुट्टेजमानोऽस्तु सप्त ऋषीणागं सुकृतां यत्र लोक तत्रं यज्ञं यजमानं च देहि ओं प्रोक्ष पात्रादाधावमादाज पवित्रे एस्तो विष्णव्येस्तो यज्ञयेस्तो वाजभूतेस्तो विष्णो मनसा भूतेस्तो यज्ञस्य पावनेस्तः दिवेत्वा अंतरिक्षायत्वा पृथिव्येत्वा पोषायत्वा स्वाहा देवेभ्यः आदित्यव्यञ्जनमसि पश्चिमतो विष्णोस्तुपोसि दक्षिणतो विष्णोस्तुपोसि उत्तरतो विष्णोस्तुपोसि प्राच्यां विष्णोस्तुपोसि सुतासि कृतासि ध्रुवासि तारुणासि विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सुता विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्मं प्रणेष्यजमानवाचं यच्च सोम प्रणेष्यजमानवाचं यच्च प्रणयज्ञं देवतामृतयत्वन्नागच्छपुट्टे यजमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्नं यजमानं च देहि ओं प्रणज कोपो जनत्कुसभो जनत्कु सब्जशन्तान्दुषः पात्राणि देवयज्ञायै सब्जशन्तान्दुषः पात्राणि देवयज्ञायै दक्षिणपरिधौ ब्राह्मेण तीर्थेन प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निसोममावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि वसूनावाहयामि मरुदानावाहयामि रुद्रानावाहयामि अभोपस्पृश्य श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनमावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवतसोममावाहयामि औपाश्रयज्ञमावाहयामि यज्ञविश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आद्यभागे प्रजापतिगे दुष्टनिर्वभामि इन्द्राजुष्टनिर्वभामि अग्नेजुष्टनिर्वभामि सोमाजुष्टनिर्वभामि अग्नेजुष्टनिर्वभामि सोमाजुष्टनिर्वभामि अग्निसोमाभ्यागुष्टनिर्वभामि प्रजापतिजुष्टनिर्वभामि ब्रह्मणेजुष्टनिर्वभामि वसुभ्योजुष्टनिर्वभामि मरुभ्योजुष्टनिर्वभामि रुद्रेभ्योजुष्टनिर्वभामि अभोपस्पृश्य श्रीविष्णवेजुष्टनिर्वभामि बृहस्पतिजुष्टनिर्वभामि मित्राजुष्टनिर्वभामि वरुणाजुष्टनिर्वभामि आदित्येभ्योजुष्टनिर्वभामि अश्विभ्यागुष्टनिर्वभामि पूष्णेजुष्टनिर्वभामि कक्षाजुष्टनिर्वभामि कक्षदेवतसोमाजुष्टनिर्वभामि उपासृज्ञाजुष्टनिर्वभामि विश्वेभ्यो देवेभ्योजुष्टनिर्वभामि सर्वदेवेभ्योजुष्टनिर्वभामि
आद्यंत प्रतिष्ठयामि चुरंद्र प्रतिष्ठयामि अग्ने ज्योतिरसि समिधि स्वाहा अमृतणमसि वारुणमसि अंतरितकं रक्ष अंतरित आराधय प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्ट आराधय चिक्पति स्वाहा पुनात्पत्यद्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पति स्वाहा पुनात्पत्यद्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्वाहा पुनात्पत्यद्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा कलसम्पूर्णा समितो गृहीत्वा मूलाज्ञा कृतं स्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षत आद्य चरुभिः इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुतये नमः वरुणाय नमः वाजवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोदसे नमः अजराप्वे नमः विसर्पिणे नमः अग्निपुरुषाय नमः अतिथेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवदविदप्रसुव ब्रह्मसोमुक्तमादास्वा आदस्वा समेत जस्वाहा आगार मुहूर्तस्तु मुहूर्तोस्तु परिदीन् स्पृष्ट्वा वाजुब्जादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्याधीशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसोमाभ्यागु स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्मस्या श्री विष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा स्वाहा भूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा उपासज्ञाय स्वाहा यज्ञदे विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा चरुसावित्रा गृहीत्वा व्याहुतिर्जुहोति ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा भोगुं स्व स्वाहा ओं भूर्भुव स्व स्वाहा आदितेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ता सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवदविदप्रासावीः प्राणानाज्ञामस्यां स्वदितो श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गोपासनाख्यो मन्त्रलोपे क्रियालोपे द्रव्यलोपे कालविपर्यासे कर्मविपर्यासे न्यूनातिरिक्त सर्वदोष प्रायश्चित्तार्थम् अतो देवादिवट्टं होष्ये अदितेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसविदप्रसुभा ओं मतो देवावन्दनायुधाविट्टर्वचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विट्टर्वचक्रमे त्रयधानतदेवतं समो नमस्कपाकुं सुरे स्वाहा त्रेण पदावचक्रमे विट्टर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोकर्माणि वस्कदयतो प्रधान बस्पते इन्द्रसयुज्जस्य स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं तदा विष्किन्दशौर्यः दिवे वदक्षरादग्गु स्वाहा तद्विप्रासाम्य पञ्चमोजाग्वागं दस्यमिन्दते विष्णोर्यत्परमं पदग्गु स्वाहा ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा भोगं स्व स्वाहा ओं भूर्भुव स्व स्वाहा अदितेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवदविद प्रासावीः ఆడరు పాడరు అప్సరో గణము ఆడరు పాడరు అప్సరో గణము వేడే మూలింద్రాక్ష
వెలయగలక్ష్మీ విభుని పెండ్లికిని వలసి అంకురార్పణమదివో వెలయగలక్ష్మీ విభుని పెండ్లికిని వలసి అంకురార్పణమదివో కలగొనని చేరు గంధాక్షతలవే చెలగి కైకొనరు శ్రీ వైష్ణవులు కలగొనని చేరు గంధాక్షతలవే చెలగి కైకొనరు శ్రీ వైష్ణవులు ఆడరు పాడరు అప్సరో గణము వీడే మూలిందరు విభవము నేడు ఆడరు పాడరు అప్సరో గణము ఆడరు పాడరు అప్సరో గణము విఘ్నో మునిమధ్యమాం అస్మదాచార్యపర్యంతాం వందే గురుపరంపరాం. అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యాత్పరిమితశక్త్యా ప్రియమాణస్య మహాచలోకస్య మధ్యే పరిభ్రమమాణానామనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యప్తేజో వాయువ్రాకాశహంకార మహదోవ్యక్తాఖ్య సప్తావృణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్ట దిగ్ధజో ప్రతిష్ఠితాన అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానామతో భాగే మహానాళాయమానస్య ఫణిరాజేజస్య సహస్రవణాఫణిమండలమండితే ఐరావత పుండరేక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ అష్టదిగ్దండి శుంఠాదండోద్దంపితే అమరావతే తేజోవతే సంయమని రక్షోవతే సుందమతే గంధవత్యలగావతే యజోవతే టొట్టడేవ విరాజితే ఇంద్రాగ్నేయమనిరుతి వరుణవాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాన్ లోకాన్ చలవలయితే లవణేక్షరాసర్పిరదక్షేరసిద్ధోదకాఖ్య సప్తాన్న పరివృతే జంబో ప్లక్ష కుచక్రౌంచ శాకశాల్మిని పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమలయ మద్వృక్షదింజపారియాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరీలావతభద్రాస్వకేతుమాల హిరణ్యకరమణక కురువర్షాఖ్య నవవృషాణాం మధ్యే భరతవర్షే భరతఖండే మహాసరోరుహాకార పంచాషట్కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారుణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతే కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయా పూర్వదిగ్భాగే కృష్ణాకావేర్యోర్మధ్యప్రదేశే ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ సకల జగత్రష్టు పరార్ధయద్వివనో బ్రహ్మణో ద్వితీయ పరార్ధే ప్రథమ వర్షే ప్రథమపక్షే ప్రథమేహని ద్వితీయాయామే హేజన్మణి చ ఏదక్షణ పర్యంతం బాల్య యవ్వన కౌమారవార్ధకేషు రాశి ప్రకాశే చ ఆవృత్తనావృత్త మహాపాదకాది సమస్త దుర్దక్షయార్థం తదపూర్వేషాం తథాపరేషాం మధ్వంశ్యానాం మాతృవంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం చ కుంభే భాగలౌకిత దామాదిపసంగాతః కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః వృత్తే స్త్రీ సూర్యమండలపర్యంతం ఆమోద బ్రహ్మోద సంహోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్యమితి చతుర్విధమోక్షఫలసిత్యర్థం శ్రీలక్ష్మీనారాయణ ప్రీత్యర్థం భృగుమరే చత్రకస్యపాదిభిః కోటిచాతుర్లక్ష ప్రణానేన దివ్యవైదిక విధానేన నానావిధ శాస్త్రోక్తమార్గేణ వేదోక్త ప్రకారేణ విఘ్నసోక్త ప్రకారేణ హేమాద్రకన్యాదానఫలావాప్త్యర్థం కన్యాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాదినారాయణస్య అనేకకోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణక గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య శంఖచక్ర గదా పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశస్య శ్రీమతో వైకుంఠ నాయకస్య శ్రీమద్వైకానస భగవస్యాస్త్రోక్తమార్గేణ ఆంగేన చ భారస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య పంచవిధవ్యోః ప్రవర్తమానస్య పరతద్భవవ్యోహంతర్యామి
अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोन्नत्रे आङ्गेन च भारस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयोक्षादिवसाद उत्पस्थितलयकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गेन च भारस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतामकुटमणिगण विजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गेन च भारस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहार केजोर दिव्याभरणभूषिताय दिव्यकौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय दिव्यमाल्योशोभिताय प्रपन्नपारिजाताय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्यात्मकनित्ययौवन स्वभावलावण्यतेजोरत्नाकराय अखिलशाखाध्यायिनो अखिललोकपवित्रगोत्राय श्रवणनक्षत्रे मकररासौ जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजुष्यामादर्वण सकलवेदाध्यायिनीं भार्गवत्योनोप्रवार और्ववेन्दलपञ्चारुषेय प्रवरान्वित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीं आनन्दगुणात्मिकां मूलप्रकृतिरूपाम् उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्यारासो जाताम् इमां श्रीदेवी नाम्नीं कन्यां वृणीमहे वृणीत्वं दास्यामि ऋग्यजुष्यामादर्वण सकलवेदाध्यायिनीं कास्यभावत्सारणैद्रवत्रजानुषेय प्रवरान्वित कास्यपदगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं अत्यन्तसौन्दर्यवतीं रेवती नक्षत्रे मीनरासो जातां कश्यप प्रजापते सङ्कल्पतनयाम् इमां भूदेवी नाम्नीं कन्यां वृणीमहे वृणीत्वं दास्यामि कन्या कनकसम्पन्ना कनकाभरणैर्युतां दास्यामुष्टवेदुभ्यं ब्रह्मलोकचिकेशजेत् कन्या स्वलङ्कृतां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रयतोऽहं प्रयच्छामि धर्मकामार्थसिद्धये विश्वम्भरः सर्वभूतस्साक्षिण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानमुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु शुभगुं शुभ नवद्युनाथ प्रतिम प्रभाय नारायणायाखिलकारणाय श्री प्राणनाथाय नमस्करोमि अनाकुलं गोकुलमुल्ललास यत्पालितं नित्यमनाविलात्म तस्मै नमो नीरदनीलभासे कृष्णाय कृष्णारमणप्रियाय ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವೈಭವವನ್ನು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರೆಲ್ಲರಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಆ ಭಗವಂತನ ಭಗವತಿಯರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಇದೋ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣ, ಅದರ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಿಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆ ಇವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಕೂಡ
ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ವೇದವೇದ್ಯನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನನ್ನ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸೇವಿಸುತ್ತಿದ್ದರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಅವರಿಗೆ ವಿವಾಹ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರ ಪರವಾಗಿ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹದ್ದು ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟ. ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧಾವಿಸಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಂದಲೂ ಕೂಡ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭವಾಗಿರುವಂತಹದ್ದು. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಷನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಯನ್ನು ಸಂಪಾದಿಸಿಕೊಡುವಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ನಡೆದಿರುವಂತಹದ್ದು. ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಒಂದೊಂದು ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯದ ನಂತರದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಮಾಡಿರುವಂತಹದ್ದು. ಅಗ್ನಿರ್ವೈ ದೇವಾನಾಂ ಅವಮಃ ವಿಷ್ಣು ಪರಮಃ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾದಂತಹ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣುವಿನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಆ ಅಗ್ನಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಹವ್ಯವಾಹನ ಎಂಬುದಾಗಿ ವಿಶೇಷವಾದ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ದಯಪಾಲಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ಹೇ ಅಗ್ನಿದೇವ ಎಂಬುದಾಗಿ ಆರೋಗ್ಯ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಮಹಾಭಾಗ್ಯ. ಅಂತಹ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ನೀಡಿ ಉದ್ಧರಿಸು ದೇವಾದಿದೇವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಂಬುದಾಗಿ ಅಗ್ನಿಯ ಮುಖಾಂತರ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ತೆರೆಯ ಮೆರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುವಂತಹ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಿದೆವು. ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ರೇಷ್ಮೆಯ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ನಂತರ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಅವನಿಂದ ಸೃಷ್ಟಿಸಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಈ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಯಜಮಾನರಿಗೆಲ್ಲ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ, ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಅವರು ಜೀವನದಲ್ಲಿ ನೋಡಲಿ, ಅವರ ಹಿಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು, ಮುಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು, ಪ್ರಸ್ತುತ ಇರುವಂತಹದ್ದು, ಹೀಗೆ 21 ತಲೆಮಾರಿನವರಿಗೆ ಮಂಗಳವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಸೇವೆಗೆ ಮೆಚ್ಚಿದಂತಹ ಭಗವಂತ ತನ್ನ ಕೃಪಾಪೂರ್ಣವಾದ ದೃಷ್ಟಿಯನ್ನು ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಬೀರುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಸ್ವಾಮಿಯ ದೃಷ್ಟಿಗೆ ನಾವು ಬೀಳಬೇಕು, ಆಗಲೇನೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪಾಪಗಳು ಕೂಡ ದೂರವಾಗುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಅಂತಹ ಅದ್ಭುತವಾದ ಅವಕಾಶವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ನಾವು ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಸ್ವಾಮಿಯ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಆ ಕೈಂಕರ್ಯದ ವೈಭವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು, ಮಂಗಳವನ್ನು, ಶುಭವನ್ನು ತಂದುಕೊಡಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಇದು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಈಗ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಧಾರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ.
प्रजापतिस्तोमकं राजानमसृजत मन्त्रजो वेद अन्वसृध्यन्त तान् हस्ते कुरुता अतः सीता सावित्री माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नानि सुभगे वन्दे वज्रदां सदा श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। प्रजापतिस्तोमकं राजानमसृजत मन्त्रजो वेद अन्वसृध्यन्त तान् हस्ते कुरुता अतः सीता सावित्री माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नानि सुभगे वन्दे वज्रदां सदा भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। माङ्गल्यधारणमुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु शुभगं शुभ। గోవింద హరి గోవింద దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కథలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కథలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని గోవింద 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 పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు గోవింద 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 రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కథలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని గాలిముట చిక్కితిమి కన్న చోటేతో अहेण मानोपरपोज्यरसकं समानि प्रमोषे स्वाहा त्वन्नो अग्ने वृणस्य विद्वान् देवस्य हेडो अजाच ज्येष्ठाः यजुष्टो हन्यपदस्वोषु जानो विश्वान् द्वेषागुंसि प्रमद्यस्म स्वाहा सत्त्वन्नो अग्ने ममोपबोधि नेदुष्टोऽव्यस्य उषटोऽव्यष्टौ अवजक्ष्मनो वेडगुं सुभजोनयेद स्वाहा त्वमग्ने यासन् यजासन् यदः अजासन् हव्यपोषे यानो देहे वेषजग्गु स्वाहा चित्तं जस्मा चित्तिश्च स्वाहा आकोदं जस्मा आकोदिश्च स्वाहा विज्ञातं जस्वा विज्ञानं च स्वाहा मनस्सस्वा चक्रेश्च स्वाहा पूर्णमादत्त स्वाहा ओं भू स्वाहा ओं भव स्वाहा ओं सुभ स्वाहा ओं भूर्भुव सुभ स्वाहा
अदितेन्वमग्गुस्तानवदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवदविदप्रासावीः प्राणानायजामस्यां सुपतितो श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकन्माङ्गम् औपासनाख्यो लाजहोमं करिष्येति तेन मन्यस्वानवदेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्वा देवदविदप्रसुव इमान् लाजानमित्यभिगार्य इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यञ्च संवदनात् तदग्निर्नमन्यताम् यन्नाद्रुवब्रोदेज्ञो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पदरे दन्ताम् ज्ञातजो मम स्वाहा इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यञ्च संवदनात् तदग्निर्नमन्यताम् यन्नाद्रुवब्रोदेज्ञो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पदरे दन्ताम् ज्ञातजो मम स्वाहा इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यञ्च संवदनात् तदग्निर्नमन्यताम् यन्नाद्रुवब्रोदेज्ञो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पदरे दन्ताम् ज्ञातजो मम स्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा भोगं स्वाहा ओं भूर्भुवस्व स्वाहा अदितेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः देवदविदप्रासावेः प्राणानायम्याम् अस्यां सुपतितो श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकन्माङ्गम् औपासनाख्यो सर्वदोष प्रायश्चित्तार्थम् अतो देवादिविष्णुं होष्येतेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवदविदप्रसव ओं मतो देवावन्दनो यतो विट्टर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विट्टर्विचक्रमे त्रयधानद देवतं समूढमस्य वागं त्रय स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विट्टर्गोपादाब्जः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णाकर्माणपस्कतगतो वृतानपस्पते इन्द्रस्वयुज्जस्सखा स्वाहा तद्विष्णो परमं पदकं ददा पश्यन्तचोरयः दिवे पदक्षरादग्गु स्वाहा तद्विप्रासोपञ्चमो जाग्रवागं तत्यमिन्दते विष्णार्यत् परमं पदग्गु स्वाहा ओं भू स्वाहा ओं भुवस्वाहा भोगं स्वाहा ओं भूर्भुवस्वत्वादितेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः देवदविदप्रासावेः प्राणानायम्याम् अस्यां सुपतितो श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकन्माङ्गम् औपासनाख्योपरिट्टादन्तो होमं करिष्ये अदितेन मन्यस्वानवदेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवदविदप्रसवा यदस्य कर्मणोत्तरेरिचं विद्वान्यो निमहाकरम् अग्निस्वट्टकद्विद्वान् सर्वग्गसुगतं करोतु स्वाहा अग्नये सुट्टकृतावतेनां कामानाकुंसमध्ये स्वाहा अग्नये स्वाहा अग्नेन्नादाय स्वाहा अग्नेन्नपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं दैवतममुष्मै स्वाहा अग्नये ष्टकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदये स्वाहा यन्म आत्माभो दक्षिणस्तत्पुनरागा जातवेदावचरणे स्वाहा पुनरग्निश्चक्षुरदात् पुनरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्मे जुमायमाञ्चक्रादित्यमक्षः स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वषडनिष्टेभ्य स्वाहा बेशरुत्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दूराध्यै स्वाहा दैवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा एदोषेदसेमहि स्वाहा समिदसे तेजोसे तेजोमहिदे स्वाहा यमस्य देह मृत्योर्मो वाहि स्वाहा सोमस्य देमहि चित्तं मे वाहि स्वाहा वाजोर्देमहि प्राणान् मे वाहि स्वाहा ब्रह्मणो देमहि बुद्धिं मे वाहि स्वाहा सप्तदे अग्ने समिद सप्तजिह्वा सप्तऋषय सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रात्पदात्वाजन्ततप्तजानिर्राट्पणत्वा कृतेन स्वाहा अग्निर्भुक्तगुस्वाहा वेदिर्भुक्तगुस्वाहा जोर्भुक्तगुस्वाहा अग्निर्झेर्नं वेदिर्झेर्नं जोर्झेर्नं पृथिवीझेर्नं ओषराप्सरस्येवझेर्नगुस्वाहा
कृतदान विद्मानट्टभृतेन पूर्णमाहुतिं जुहोमि मनसा प्रजापतये स्वाहा आद्यशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा अग्निश्रुप्यदो वेदश्रुप्यदो ज्योतिश्रुप्यदो पृथ्वीश्रुप्यदो ब्रह्माद्या सृप्यन्ताम् अधिदेन्वमग्गुस्तानपदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवतविदप्रासाभिः आवाहिक देवताभ्यो नमः यदा सुखदास्थानं प्रवेशयामः क्षमणार्थं क्षेमाय पुनरागमनाय च पवित्रमे भूजास्मः सर्वमे भूजास्मः अक्षतमक्षत्ये जुहोमि अक्षरमा श्रेष्ठां राज्यां दक्षिणाजां उद्राजां उदेचां उद्वाजां दराजां मार्तगिन्तां पश्चिमतः परजमपनजा सर्वान् परजमोह्यागन्त्रिविसृज्याभिप्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामापपोषितयोमृतां वृषस्वततो नो विट्टमेन यस्माः शुद्ध्यन्तान्ते वसदनगुं शुद्ध्यन्तान्ते वसदनम् भूतिस्मातेर्लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निर्मारुतयोर्भूतिः आदित्यः सोमो नमः प्रजाजुषं जमदग्ने कश्यपस्यत्रजाजुषं यद्देवानान्तर्जाजुषं तन्मे अस्तु त्रजाजुष दीर्घायुत्वा च बला च सता च तदन्तवर्तक्षेत्रजाजुष आबोधिष्ठामजोपवस्थानपूर्जे ददातना महेरणा जतिक्तशे योपस्वतमोरदस्तस्य पादगदेनः उषधेरव मातरः तस्मारङ्गमापभोजत्यक्षजा कुतन्वदा आपो जनकदाचनः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं कृतासनकृतन्तमजादेव परिभुवनस्वतस्तवै प्रायश्चित्तानि जयजान होम कर्माण्यमान वै तानि जयजान जयजेन श्रीकृष्णान् स्मरणं पदं कायेन वाचा मृतेन्द्रिय वा मत्नात्मना वा सुकृते च भावात् करोमि यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणाय समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनर्पाद्यर्घं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यदा सुखदासां क्षमणार्थं क्षेमाय पुनरागमनाय च अग्निपुरुषाय नमः गुणोपहार निवेदयामि आद्योपहारं समर्पयामि तत्स ब्रह्मार्पितमस्तु सर्वं श्री भुवनीला समेत श्री श्रीनिवासार्पितमस्तु ತತ್ಸದ್ ಬ್ರಹ್ಮಾರ್ಪಿತಮಸ್ತು ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಶ್ರೀನಿವಾಸನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿತವಾಗಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಲ್ಲಿಸಿ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನನ್ನ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಂತೋಷಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸುವಂತಹದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮುಖ್ಯ ಕರ್ತವ್ಯವಾಗಿದೆ. ಯಾಕೆ ಅಂತಂದರೆ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾ ಮಂಡಲ ಖಂಡ ಮಂಡನಂ. ಅದರಲ್ಲಿಯೇ
ನಮ್ಮ ಶ್ರೇಯಸ್ಸು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಅಡಗಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಭಗವಂತ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಲೋಕವೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಬಹಳ ಸಂತೋಷದಿಂದ ಇರುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಭಗವಂತನ ಭಕ್ತರೇನಿದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆ ಏನೂ ಕಷ್ಟ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಬರುವುದಿಲ್ಲ. ಆ ರೀತಿಯಾದಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೃಪಾಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಛತ್ರಛಾಯೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಸರ್ವದಾ ಇರಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿರುವಂತಹ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂ ಎಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ ಕುಳಿತುಕೊಂಡು, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಎದುರು ಬದಲಾಗಿ 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರ ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳ ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಒಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರೆಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಅಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಜಗದೊಡೆಯನ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಹಾಕಿ ಪುನಃ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿಕೊಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರೀಶ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు మగని కంటే పెండ్లి
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు